जय जोहार, राम राम संगवारी हो। अभी चलत हे सावन महीना के पावन पर्व। ये पावन पर्व के उपलक्ष्य म हमर गांव म हर साल श्री रामचरित मानस के कथा आयोजित होथे। यह कई साल से, जब से मैं छोटे हंव, तब से सुनत अउ देखत आवत हंव संगवारी हो। जेन हमर गांव के पवित्र आत्मा हे, ओमन एखर आयोजित ल करथे अउ पूरा गांव मिल के हमन बड़ा सुंदर से एखर आनंद जरूर लेथन। मैं चाहथंव संगवारी हो, एखर आनंद ला आप मन कुछ झलक आपो मन ला दिखाथंव अउ आपो मन जरूर लेहव। जी हाँ संगवारी हो। ही जान सकत। हाँ। अन्यथा संसार के व्यक्ति जो है, ते ओला बीच ला अनुभव नहीं करे जा सकत। हाँ। तो कहि न जाय कछु हृदय ग्लानि, हाँ। मन मोहि राम ही सुमरहि सयानी। हाँ। सती जो है ते, हाँ। मन में हृदय में ग्लानि करते हुए ऐसे बुद्धिमती सीता सती जी, हाँ। मन में परम पिता परमात्मा प्रभु राम जी की स्मरण करे लगी, हाँ। कि हे विधाता, हाँ। आज मोला कोनो भी प्रकार से सद्बुद्धि दे। हाँ। अब जेन मोर अपराध मोर पति के प्रति होइस, हाँ। वो तो मोला स्वयं फल प्राप्त हो गए। हाँ। अब इस शरीर में मैं संसार में रख, जल्दी हो सके उतना जल्दी इस शरीर से मोला त्याग करना है। हाँ। तो मैं आपके मतलब विनती करत हूँ, हाँ। प्रार्थना करत हूँ, हाँ। कि आप मोला कोनो भी प्रकार से होए, हाँ। ये शरीर से मोला, हाँ। त्याग दो। हाँ। एक प्रकार से सती जी होते, हाँ। मन में विचार करने लगे, हाँ। जो प्रभु जी दयाल अपार में अगर आप संसार के दीन दयालु परमात्मा हो, हाँ। दीनों पर दया करने वाले प्रभु हो, हाँ। अब आप लोग संसार में रहते हैं, ऋषि मुनि संत महात्मा आपके नाम के गायन करत हैं, हाँ। आपके चरित्र के गायन करत हैं, हाँ। आप साक्षात परमात्मा हो, हाँ। आपके सर्व वेद